बल्लाळ्यो मृडविनायकमहं चिन्तामणिं सेवरं लेण्याद्रिगिरिजात्मकं सुवर्णं विघ्नेश्वरं वोजरं ग्रामोराञ्जनगणसंस्थिके गणपति कुर्या सदा मङ्गलं शुभमङ्गलम् निर्विघ्नं कृतुनायका शुभकरा नित्योत्सवा पावका ओंकार श्रुतिमूलकारणजग कर्तादिमूर्तिस्थापका अव्यक्ता निधिर्मला प्रकटिता षड्दर्शनं स्थापका विश्वब्रह्म मनोरमयादिपुरुषा कुर्या सदा मङ्गलं शुभमङ्गलं नत्वा स्वां कुलदेवताञ्च कमला विघ्नेश्वरं शारदां वक्षेय कृष्णविवाहकौस्तुकमिदं जेतोहरं शृण्वतां स्वस्ति वानुगुणानुवर्णनपरिः विश्रान्तस्य विश्रान्तयेत् नित्यं सहोदरपुरतो गोवर्धं कुर्या सदा मङ्गलं शुभमङ्गलं लक्ष्मीकौस्तुकपारिजातकसुरा धन्वन्तरे चन्द्रमा गावा कामधुवासुरेश्वर गजो रम्बादिदेवाङ्गना अश्वसप्तमुखं शं हरिधनो शङ्कोऽमृतं चाम्बुदे रत्नानिह चतुर्दश प्रतिदिनं कुर्या सदा मङ्गलं शुभमङ्गलं कस्तूरीतिलकं ललाटपटले वक्षस्थले कौस्तुभं नासाग्रे नवमुक्तिकं कङ्कणतले वेणोङ्करे कङ्कणं सर्वाङ्गे हरिचन्दनं सुललितं कण्ठे च मुक्तावलिं गोपश्रीपरिवेष्टितो विजयते कुर्या सदा मङ्गलं शुभमङ्गलं गङ्गा सिन्धु सरस्वती च यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयुग्मैन्द्रतनया शर्मण्यति वेदिका क्षिप्रा वेत्रवती महासुरनदी कात्याजया गण्डकी पूर्णजले समुद्र शुभमङ्गलं तदेव लग्नं सुरन्तरेव ताराबलं चन्द्रबलं तदेव विद्याबलं दैवबलं तदेव लक्ष्मीपते तेङ्गिरिगोस्मरामेः